संगवारी हो, आप मन डहर मौसम पानी कैसे? हमर गांव डहर तो पूरा ढांक दे हे भाई, बहा दे। कुछ देर पहली पानी गिरत रहिस हे, अभी थोड़ा बंद होइस हे। त मैं ह आप मन ल एक कहानी सुनात हूँ एक झन डोकरी के, जे ह कैसे माता रानी ल ठगिस हे। माता रानी ह भेष बदल के डोकरी कर जाथे अउ ओला कथे कि मोर भूख लगत हे, तुम्हर घर में खाना बने होही ते दे दे कथे। तो डोकरी ह ओला का कथे, हमर घर में तो भात साग नी चूरे हे, अइसे कथे। तो वतरी जन ना ओकर बहू ह आथे डोकरी करा, अउ कथे, चल वो खाए बर, अइसे कहिके। त माता रानी ह कथे, तेहा तो भात नी चूरे कहिके कहत रहे हो, तोर बहू तोर बुलाए ला आहे, अइसे कहिके कथे। त डोकरी ह कैसे कथे ओला कि अहू ल दे देबो एक आध कनी खाए बर, अइसे कथे। त ओकर बहू ह ओला खाए बर देथे, हैं? त खा डारथे नी ओकर माता रानी ह, तहन ओला कथे डोकरी ले, ले वरदान मांग, का मांगबे ते कथे। त डोकरी कथे, मोर एहे के मतलब लइका के एको झन लइका नइ हे, त मैं चाहत हूँ कि ओकर लइका जे आही ते सोना के पलना में झूलना झूले कथे। त ओह आशीर्वाद दे देथे माता रानी ह, आशीर्वाद अइसे कहिके। ओकर बाद में नहीं, ओ डोकरी ह दूसरइया दिन लकड़ी बर जाथे जंगल डहा, त जे लकड़ी ला ओ काटत रथे ना, तिहीच कर एक ठन अउ लकड़ी रथे, तिही कर सुस्ताए बइठथे, त का देखथे, ओकर सोना के हंडा रथे, त ओ हंडा ल ना ओ डोकरी ह अपन घर में लानथे अउ अपन बेटा ल देथे। त जब ओ सोना ल ना धीरे-धीरे ओमन ह बेचथे ना, अउ जइसे बेचथे ना, ओमन ह अच्छा धंधा पानी दुकानदारी खोल डारथे। अउ इही में अतना अच्छा जम जाथे ओमन ह कि कुछ दिन बाद में अमीर बन जाथे। त ओकर बाई रथे प्रेग्नेंट में, त एहे लइका आथे, अउ लइका आथे ना, त ओमन पइसा अतना कमाए रथे कि ओकरे सोना के झुलना बनाथे, अउ इही झुलना में अपन ना नाती ल झुलाथे। त ए हरे माता रानी के चमत्कारी कहानी कि माता रानी ह ओला कइसे वरदान दिस हे। त आप मन ला ये वीडियो कइसे लगिस, त लाइक, सब्सक्राइब और कमेंट में जरूर, जरूर करो और कमेंट में जय माता दी जरूर लिखो।